रीड माय लिप्स विथ आमचे बाय लेनिसा आणि बबलीनो तयार आसा ओके सो लेनिसा पयली वयता तुवें चीट काडपाची 30 seconds लगे हाँ and your time starts now बाय पाटलो भुरगे दोल लिप्साचे बोट स्लो चोंबू टोपी शॅम्पेन ताळी भुरगे दोल सांग जल्माचो दीस आवाज जल alright second one okay and your time starts now कितें हातायचे कितें हाताय टोमॅटो फ्रूट पाव पाव मिरची मिरची पाव हाया okay लगी हाँ तू मिर्ची पाव खा आहा alright okay आर्ये okay 씨 떠난 당근 보고 아우 and your time 야 네 starts 봐 now हा दोरी रिनियर कितें गाडी वर चडटाय नाल वर चढन ताट आंबो 30 seconds okay so रेंदेर माडार चढता त्यांचा पण Lenisa करा okay and your time starts now सुकात सुक असं होता सुक सूट सूट softer सुक फुलू दुक दुका सुक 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 सुकांत दुकान सुकान दुकान सुकान दुकान राहूया राहूया right okay second one okay and your time starts now शेजारी वयताय शेतांको संसारू शेजारी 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 जोगडी